संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम। संगवारी हो, आप मन ला दीपावली त्योहार के अग्रिम बधाई एडवांस के रूप में। और संगवारी हो, हमन के चलत हे बड़ा खवाए। मोर भतीजा गांव से आए हे, बलौदाबाजार कसडोल कोत के रहने वाला है। और संगवारी हो, छत्तीसगढ़ के निवासी हन हमन। एकर नाम है बड़ा, मगर रहिथे छोटे। संगवारी हो, हम छत्तीसगढ़ के संस्कृति बड़ा ये हरे, आप मन जानत होहा, पूड़ी रोटी, अउ साथ में है सब्जी, डोड़का अउ खीरा, प्याज। संगवारी हो, 4 दिन के जिंदगानी बढ़िया जी खा लो आप बढ़िया से, हरि गुण गा लो, जय जय श्री राम। अब पूजा पाठ करे करो यार, आप मन देखाओ, दिया जलत हे, हरदम दिया जलते रहिथे। आप मन देखत हो। संगवारी हो, तो इसने जीवन व्यतीत करे करा, 4 दिन के जिंदगानी, कब मर जाबो कोई ठीक ठिकाना नहीं है। बढ़िया जी खा ले, बढ़िया बतरा ले, मीठा मीठा। और आप मन नशा पत्ती मत करे करो यार, गुटखा पानी, गुटखा, बीड़ी, सिगरेट, दारू, गांजा, कोकीन, ड्रग्स, कोई भी नशा पदार्थ और मांस मछली भी मत खाए करो। मैं हा शुद्ध शाकाहारी हूँ। मोरो घर में पहले महू खात रहूँ, जब देखे हूँ कि मांस मछली खाए से हमेशा शरीर नुकसान होथे, बीमारी उत्पन्न होथे, तो ये सब चीज़ खाना बंद कर दे हूँ। और मैं नशा पत्ती नहीं कर रहा हूँ कुछ, मैं बचपन से करबे नहीं कर नशा पत्ती। मांस मछली खात रहे, जब जानकारी होइस कि हर जीव के परिवार होथे और अगर ओकर परिवार ला खाथन तो ओला बहुत कष्ट होथे। जब जाने ओकर बारे में, तो ये सब चीज़ करना छोड़ दे संगवारी हो। तो आप मन यार नशा मुक्त बनाओ और बढ़िया जीवन व्यतीत करा। अपन वाणी विराम दे। संगवारी मन ला जय जोहार बोल दे। संगवारी मन ला जय जोहार। और नशा पत्ती मत करे करो। नशा पत्ती मत करे। और बढ़िया पढ़ाई करे करो। बढ़िया पढ़ाई करे करो। संगवारी हो, मोर भतीजा है युवराज साहू जी, विनोद साहू के बेटा और मोर भतीजा। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम रखे संगवारी हो। वीडियो ला अधिक से अधिक शेयर करा, ताकि कमेंट करो, लाइक करो, और तब लोगन मन जाने संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम संगवारी हो।